जोहार संगवारी हो, मैं माही आप मन के स्वागत करथों मोर आज के वीडियो में। संगवारी हो, कैसे हो आप मन हा? उम्मीद हो स्वस्थ हो, मस्त हो, अपन अउ अपन घर परिवार के ध्यान अच्छा से रखत हो। आज मैं हा अपन साथ में रेयांश ला भी आऊँ। रेयांश अउ मैं मिलके आज आप मन के साथ में करने वाला हन मस्ती। अउ वो मस्ती का है, सोचो सोचो, जनौला मस्ती। रेयांश ला तो मैं अभी जनौला पूछ नहीं सकूं, काबर के ना एकदम नानचुक हे बाबू हा, तो कोई आंसर नहीं दे पाही ये हा, यानी मोर जनौला के जवाब नहीं दे पाही। तो ये जनौला करूँ मैं हा आप मन के साथ में, आप मन मोला ओकर उत्तर बताओ, है ना संगवारी हो? तो शुरू करन आज की वीडियो। तो संगवारी हो, मोर पहली जनौला ये रिहिस, एक साल में आवे एक बाबा जोगी, एक है टांग, एक ही टोपी। बताओ तो का हरे ओकर नाम? सोचो सोचो, है ना रेयांश? सोचो सोचो, जल्दी बताओ सोच के। अगर बता दूं कि हारी माने तो मैं बता देता हूँ, लेकिन आप मन के पास में टाइम है 10 सेकंड के, तो सोच लो। नहीं जाने हो ना, मैं ही बता देत हूँ, वो हरे फुटू। फुटू ना संगवारी हो, देखे हो आप मन हा, सावन के महीना में ही आथे ना वहाँ, बस ओकर एक ठो टांग रथे, मतलब ओकर डंगाली रथे, अउ ओमे जो छिदराए रथे ना ओकर टोपी, है ना संगवारी हो? संगवारी हो, मोर दूसरा जनौला ये रिहिस, पांच कबूतर पांचों संग, महल में खुसरी सबो एके रंग। बूझो बूझो का हरे? अच्छा, थोड़ा बहुत मैं ओकर बारे में आप मन ला बता देथों कि वो अक्सर जब हमर पहली के सियान मन जाए ना, तो ओकर बिना ओकर मन के बाजार ही नहीं होए। सोचो सोचो, बाजार जाए से पहली ओमन हा जे चीज सबसे पहली ले, वो का है? नहीं जाने हो ना? पान, है ना रेयांश? तो संगवारी हो, मोर तीसरा जनौला ये रिहिस, कारी गाय करौंदा खाए, दुहाते जाए पनहाते जाए। का हरे बताओ तो? सोचो सोचो, जाने हो? जाने हो? नहीं ना, मैं ही बता देत हूँ, वो हरे कुआं के पानी। तो संगवारी हो, मोर चौथा जनौला ये रिहिस, तरी बटलोही ऊपर डंडा, तरी बटलोही ऊपर डंडा, नहीं जानही तेला पड़ही डंडा। जल्दी बूझो, जल्दी जल्दी। हाँ संगवारी हो, एकर आंसर ला ना आप मन हा कमेंट बॉक्स में भी लिख के मोला बता सकते हो। जैसे मोर वीडियो ला आप मन हा उतना बेर स्टॉप कर दो, ओकर बाद कमेंट में अपन आंसर भी दे सकते हो। जो कर भी हो, एकर आंसर मोला तब आप मन हा कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ, ठीक है संगवारी हो? तो सोचो सोचो, टुक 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 टुक। नहीं जाने हो ना, मैं बता देती हूँ, जिमी कांदा। ठीक है, तो संगवारी हो, मोर पांचवा, एक चले चीता के चाल, दूसर घोड़ा के होय, तीसर चले हाथी के चाल, तभो ले सब समान होय। बूझो का है? सोचो सोचो। मोर रेयांश ला पता है एकर आंसर। आप मन बताओ जल्दी से, कमेंट बॉक्स में लिख के बताओ। सोचो कि नहीं? अच्छा, मैं एक ठन आप मन ला बता देत हूँ, एकर थोड़ा से मैं हा हिंट दे देत हूँ कि ये सब घर में रथे। सोचो, टिक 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 टिक, घड़ी। तो संगवारी हो, छठवा जनौला ये रिहिसे, एक बाई के दू ठन लुगरा, एक बाई के दू ठन लुगरा, तभो ले ओकर पाँच मुखरा। का हरे बताहू? ये हवे सवाल आप मन के लिए, यानी ये जनौला आप मन के लिए हरे। एकर उत्तर आप मन दुहू मोला कमेंट बॉक्स में लिख के। एकर उत्तर जो हवे ना, ते मैं अपन आने वाला भाग में बताहूँ, जेकर मैं हा जनौला भाग 2 भी बनाहूँ, है ना रेयांश? तब तक सोचो बने से, अउ कमेंट बॉक्स में ही मोला आप मन ह बता सकथो ओकर उत्तर। तब तक संगवारी हो, दया मया बनाए रहू। अउ हमर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ कमेंट करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। बोल ना यार। बाय। तो संगवारी हो, मोर चौथा जनौला ये रिहिस।